नालो त्रिशा लुल्ला आहे। मां स्वामी विवेकानंद टे दर्जे में पढ़ंदी आहियां। मुंहिंजो आखाणी जो नालो हाथी ऐं कीली। ये पुराने ज़माने जी ॻाल्हि आहे। हिकु ॾींहुं हिकु हाथी जो पेर हिकु कीली मथां अची वियो। भॻवान जी कुदरत कीली तमामु नंढे खॾे मुंहिंजे करे बची वई। कीली करनि फारे चयो, मूं आ मारिया हेॾो सारी थियूं ऐं ॾिसी नथो हली। जेकॾहिं मरी पवां त मुंहिंजी प्यार बचड़नि खे संभालियां। हाथी गांव जी चयो, आहे त तेरे जेतिरी ऐं हली आहे मूंखे सेखारणा। ईअं चई हाथीअ पंहिंजे सूंड सां कीली थी अहिड़ी त फूक ॾिनी जो कीली वीचारी हवा में उॾामंदी हाथीअ कन में हली वई। कीली हाथीअ कन में चकु पाईंदो। हेॾो सारो हाथी दर दव चट पांडण लॻो, हिले थिरपण लॻो। कीली हाथीअ जे कन ॿाहिरि निकिरी आई। हाथी कीली धमकी ॾिने चई, तिते तमाशो, मूं तेरे जेतिरी दो पर्वत कीला छॾियो। ख़बरदार अपी संभाले हलजे, इन दफ़े तोखे छॾे ॾींदी। वारा ॻाल्हि कंदा आहिनि त उन ॾींहं खां पोइ हाथी जे कीले खां एतिरो धुंध परींदो आहे जो नीं राति जो पंहिंजा कन विंगड़े अंगूड़े लोड़ींदो आहे। केस कंदो आहे त मथां वरी लॻी कन में बाहिजी वञे। ॿारो कंहिंखे वड़ा न करणु खपे। जय झूलेलाल।